एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। दिन भर में 4 बेर पिया तवे धार के दिन भर में 4 बेर पिया तवे धार के दिन भर में 4 बेर पिया तवे धार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के आउर बाउर बोले भाई तू सुमन जवार के आउर बाउर बोले भाई सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के। पकइले बाबाड़ा काई खेला लोगावा देखेला के हुसेल फी खींचेला दुआरा पकइले बाबाड़ा काई खेला लोगावा देखेला के हुसेल फी खींचेला बगड़ी बनाइले बलुगिया मन फार के बगड़ी बनाइले बलुगिया मन फार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के। एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति। यादो मुकेश खोजे झगड़ा के लड़ी सोनू के रहन से परेशान बनी बड़ी यादो मुकेश खोजे झगड़ा के लड़ी सोनू के रहन से परेशान बनी बड़ी अरे संजय खेसारी के संहत बेकार के संजय खेसारी के संहत बेकार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के सुतल बाबा मुआ सावन में गाजा मार के सुतल